আর কে ডাকুছে মা কাম আছে আর কে ডাকুছে মা কাম আছে আজ্ঞা মোর ঘর হচ্ছে সর্দা পালে দিনে আমার গাঁকে দুটি পলাইগলা বেলবুড়িয়া হ্যাঁ হ্যাঁ যে আমার গাঁ জোয়ান জোয়ান পিলা মানে তার পছা পছন্দ দৌলে মুই দেখলি যে মহা মুশকিল হল কাহারা এই ছুয়া মানে দৌড়ুছন তা পছে পছে আগুছন বলিকি মোর মন ভিতরে ভাবনা কলি আমার তো বয়স না দুই বুড়া বুড়ি অছু আমি ঘরে কিছু নি হলে সকালু সকালু গুহাল টিকে পুছাপুছি করবা খড়িকিনা খুঁড়তু মাজবা বলিকি বেলবুড়িয়া তাহাকে নেই গলি ये बुआ महा मुश्किल कथा सकाल उठला के शिकला दी बेंथी निबी पलि जा बोलिकी हेले केनता केनता की तो भसर दे देला भसर गुड़ दे देला मते साथ जहा हला हला बेलहो बेल के मैं कहीं गला बोली नुरानी कली बेल के बेलहो बेल के पुलिस पहुंची गला मोर घर के हाँ पुलिस मोर घर पहुंची गला भाग्य भल जे टोआ 4-5 हजार खर्चा कली मुकिलनी केड़े कष्ट मुकिलनी इटा से दूती है इटा से दूती ये एक्चुअली बहुत निके गला नो मामू गो हेन ताहले गो मामू केन पिला डाकुचे मते कहि दियो बाबू बाबू सत्य का आर के डाकुचे मा काम छे आर के डाकुचे मा काम छे आर के डाकुचे मा काम छे को नहीं पाउते सो दूती बोली के डाकुचे मा लागू छे मते डो आर के डाकुचे मा काम छे आर के डाकुचे मा काम छे आर के डाकुचे मा काम छे नहीं पाउते सो दूती बोली के डाकुचे मा लागू छे मते डो मामू गो कौन है जानी गो मामू आगो मामू आगो सत्य जुगे मोर काल देवी नाम हे मुई स्वर्गपुर रही तो आज जुगरे मंथरा नाम अयोध्यापुर आसिली सत्य जुगे मोर काल देवी नाम मुई स्वर्गपुर रही आते तो आज गरे मंथरा नामर अयोध्यापुर आसिली मुई देव कार्य लगी रावण मारिचे मुई देव कार्य लगी रावण मारिचे मुई राम के पठाई बन आर के डाकुचे का काम छे नाई पुरुषे मर्द मामू गो सत्य जुगरे मार नाम काल देवी त्रेतया जुगरे मंथरा नाम अयोध्यापुर आसीथिली जेते बेले रावणेश्वर देव दानव के तर पाद तले खटौथिले अच्छा ई देव कार्य लगी मुई रामचंद्र के वनवास पठैथिली गो मामू अच्छा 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 मामू गो आर काना हेचे जानिछ आगत्रे तया अंतरे दापर जुगरे तन्नाम हईब दूती ही राधा कृष्ण आर कृष्ण भाव भक्ति पाइबु जानी कहिथिले इंद्र डाकी तया अंतरे दापर जुगरे तन्नाम हईब दूती कृष्ण भाव भक्ति पाइबु जानी कहिथिले इंद्र डाकी আর বিপিন বলুছে বনমালী রাস আর বিপিন বলুছে বনমালী রাস আর দেখো
রামায়ণ আর কে ডাকুছে কাকা মছে নাই পুরুষে মর্দ আর কে ডাকুছে কাকা মছে নাই পুরুষে মর্দ মামু গো চলো আজি নূয়া নূয়া পুরাণ শাস্ত্র উপরে আলোচনা করমা মামু এই জায়গা অনেক থর আসছু হেলে মামু গো আজি সব নূয়া কিছু হেবা হেলে কেন পিলা ডাকুছে গায়ে ভেট পড়ি দেছি ফোন ফান তিন আগরু কথাবার্তা লাগুথিনি যে এবে টিকে মোর ব্যাটারি লো হয়ে গলা কে আর ফোন ফান নেলা তোর বড় মোবাইলের ব্যাটারি সরি গলা না বলতো মামু গো এ পিলা হ্যাঁ তার জীবন নাই কা